फकीर तो फरमाए मरण खां पो चङो चइजे इहा मुर्दा परस्तिया कफन में हथ विझी रोइजे इहा मुर्दा परस्तिया कदुर जो नचियरे आ मरण खां पो मिठा हर हर कबर ते रोज पियो वञे इहा मुर्दा परस्तिया न जैसा प्यार हो जग में कठी पो पार उन जे ले उम्र सारी पयो रड़जे इहा मुर्दा परस्तिया हाँ वेली दुखन में आ सुखन में आ दुखन में आ सुखन में आ मरी रवाया जियरोवा न जियरे सार काल जे इहा मुर्दा परस्तिया हयाती में छड़े है कल शिकाए प्यार का पल पल उन्हीं जे पो पुठा मरजे या मुर्दा परस्तिया जगह का सीरा खैरल दिजे नजियरे वे हणका अरे कबर ते पोक बोल जे या मुर्दा परस्तिया